सॉरी। कोई बात नहीं, गलती मेरी ही थी, मन्ने आप दिखे कोनी। कुछ गलती तो मेरी भी थी जी, मेरा भी ध्यान कोन था। देख आपां कितने पागल हो रहे हैं, एक दूसरे तै माफी मांगण लाग रहे। हम कोना माफ करने वाले, माफ करने वाला तो भगवान है, इस तै ही माफी मांग लो। आप रोज आया करो जी यार? हाँ जी, बस वही बात है, सुबह सुबह भगवान के दर्शन हो जाए ना, सारा दिन ठीक निकल जाए। या तो आपकी बात ठीक है जी। नाम क्या आपका? नाम रजनी है मेरा। और आपका? मेरा नाम राजवीर है जी। मन्ने आप तै मिलकर बहुत अच्छा लगा जी। मन्ने भी। रजनी। हाँ बाबू। इतनी देर क्यां में लाग गई? अरे बाबू, वो है नी, के नाम है उस चाचा का, इतने 1 घंटे में निकला मंदिर में ते, फिर मन्ने जल चढ़ाने में देर हो जाए। सुभाष है? हाँ। वो तो 2 घंटे बिना उठे कोनी। बस वही तो बात हो जाए है, खड़े खड़े भी पैर दुखण लाग जा। ठीक सै, ये लत्ते बदल ले जाके न, अर खेत में चली जा, एक बार रोटी काट ले बरसीम की। मैं कोन लाऊं माँ आज, तू ल्या जाके, मेरे तो पां दुखण लाग रहे हैं। क्यों बेबे, पाड़ फोड़ काई सै, ओड जवान थक गई तू। इतनी दूर मंदिर है गाम तै बाहर, पैदल पैदल चलते चलते भी सांस निकल जा है। स्याणा एक काम करे, मंदिर में तो शिवलिंग ने ठा ल्या अर आड़े धर दे, आड़े चढ़ा लिया करेगी जल। मंदिर में क्यों ल्याणा है? गीता प्रेस पे ले आऊंगा और ठीक है, आड़े धर लेंगे। थम दोनों ने ना बात चाहिए बनाने वास्ते। अब दोनों के दोनों इस तरह खड़े हो जाओ जिकर सासू सुसरा खड़े हो, माँ बाप कोन लागो थम। ए, घणी गुस्सा में ना होए, मैं ले आऊंगा बरसीम तो। क्यां तै ले आओगे? या के करेगी सारा दिन आड़े? एकली छोरी के करेगी, इतनी दूर खेत सै। हाँ। इसने घणी सर पर ना बैठावे। हाँ, मैं तो सिर पे ही बैठी हूँ। रोटी दे दे बना के, किमे बना रख्या हो तो। बोल दे कितनी सै ढींडा। भूख लाग रही मन्ने। तेरे के दिक्कत सै? बालक पूजा पाठ में ध्यान रखे, अच्छी बात तो है। तो 6-6 घंटे लगा के आया करे के? म्हारा तो कालजा पकड़या जा हाड़े, छोरी कोनी आई थी, कै बजे गई थी लिकड़ के या? सवेरे उठ के झाड़ू काढ्या करें, वा कोन लिकड़ी घर में। के बात, किमे काम करे है कि ना? ना ज्ञानी, मैं तो किमे कोन करती। सवेरे उठ के पहले तो घेर का कर के आई हूँ काम ने। डांगरां ने न्यार कोन गेरूं के, इब घर का करूंगी। घर का के करे है? घर का के करे है किमे लाट साहब, कित चल्या? कोचिंग पे जाऊं भाई। 3 साल हो गए भाई, तेरी इस कोचिंग ने खा लिया मैं तो। किते नौकरी लागेगा कि नहीं? सरकार वैकेंसी काढेगी जब लागूंगा, फार्म लिकड़ेंगे कोई भरूंगा, इबे तो फार्म ही कोन लिकड़े हैं। हाँ भाई, फार्म ना लिकड़दे, इतना मेरे गेल बीटीएम मिल में चल पड़्या कर। अच्छा, इब उड़े मजदूरी करूं मैं, इतना पढ़ रहा, ये काम करूंगा मैं? यार मैं मजदूरी करूं हूँ के? मैं भी तो पढ़्या लिख्या हूँ। फिर पढ़े लिखे हो तो क्या होगा, क्यों पीछे लाग रहे हो? देवर, थारा भाई का तो हो लिया दिमाग खराब, और जब जाओ हो तो किमे रोटी राटी खा जाओ, बना दूं हूँ। तन्ने पक्ष ले ले बिगाड़ दिया यो। क्यां में बिगाड़ दिया? थम तो सारा दिन लेक्चर देण पे रहो, कोई ना कोई थमने दिखणा चाहिए थारी बात सुणन ने। किमे मेरे तै सुणा रहे थे, ये मेरे तै छोटे, इनकी शकल दिखती, इन तै सुणान लाग गए। इसने सुणाऊं हूँ ने, तो इसका भला ही होगा उसमें, इसका बुरा कोन सोचदा, बड्डा भाई हूँ इसका। हाँ तो बड्डे हो, बड्डे वाले फर्ज निभाओ ना, काले सिर वाली आ जाओगे, आप पे चिंता हो जाओगी। इबे इसकी खेलण खाण की उम्र है। ठीक सै भाई, देख लो तुम जो करना हो। ठीक सै भाभी, मैं जाऊं फिर। और सुनो, मंदिर में जा आए थे तुम? वो जांदा लिकड़ लूंगा, बस का टाइम हो रहा है। और रोटी तो खा जा खसम। रोटी तो मैं खा लेंदा, पर खाली चून का फाके मारूं के, कद या पोवेगी, कद खाऊंगा, इतना तो सांझ आली का टाइम हो जाएगा। के बात देवर, थम भी ताने मारन लाग गए? ए भाभी, मैं तो मजाक करूँ हूँ, और किसके लिए करूँ? हाँ सही है, बात भी कह दी और मजाक भी बन गया। ले ले पक्ष तेरे देवर का। ठीक सै। तो काम ने घणी बार होगी थी स्याणा, इब आई हूँ घर में, इब घर का काम करूंगी। रोटी बना दे, भूख लाग रही मन्ने तो। माँ। हाँ। पाणी लेके आऊँ मैं जाकर? ये पाणी रह्या रे, क्या करेगी? किमे और काम कर ले। ए माँ, वो बासी पाणी है। उसमें के कीड़े पड़ गए बेबे, बासी ने? या मेरी माँ बेरा नी कद सुधरेगी कद नहीं। तेरी याददाश्त कमजोर होती जा रही है। कल ग्यारस का व्रत कोन तेरा? कल पाणी कोन चाहिए तन्ने ताजा? अच्छा हे बेटी, इतनी चिंता करे तू मेरी? हे माँ, मैं तेरी चिंता नहीं करूंगी तो फिर और किसकी करूंगी? घणे मस्के ना लगाओ मेरे, समझ में आई? बात सवा बता दे मन्ने के है। बात किम्मे कोनी, पाणी लेके आणा है मन्ने, फिर कल ने फिर कहेगी तो अक जा पाणी ला के दे, और सुबह सुबह मेरे पे कोन जाया जा। ठीक सै, जा भर ल्या, तन्ने माननी तो सै नी मेरी, कितनी ए कह लूं चाहे। माँ, तू कह के देख, मैं ही बताऊं बाबू ने। ए बेबे, उ थानेदार ने ना बताइए, ना खामखाई मारेगा मेरे सर में लठ। ओहो। 70 सुणावैगा मन्नै। तन्नै भी डर लागे है? मजाक करूं। जा सके। राजबीर, देख भगवान की लीला भी कितनी न्यारी है। हम दोनों को उसने अपने धाम पे मिलवाया और हम एक दूसरे ते मिले और प्यार हो गया। रजनी, मैं इस प्यार शब्द का तो लोभ धोरै भी कोनी था, लेकिन जब तै तेरे ते मिल्या हूं ना, मैं प्यार करणा सीख गया। ना पागल, यो प्यार मन्नै कोनी करया, मेरे दिल नै करया, जो तेरी अच्छाई पे मर गया। इसी के अच्छाई दिखगी तन्नै मेरे में? मैं भी तो और इंसानां की ढाल आम इंसान हूँ। ना जी, तम आम औरां खातर हो, मेरे खातर तो खास हो। और मेरी किस्मत अच्छी थी जो आप मन्नै मिल गए। देख रजनी, आपां भगवान नै मिलाए थे, अर तन्नै कदे मेरी याद आवै ना, अर तन्नै मैं ना मिलूं, तो तू आड़ै आ जाइए, मैं तन्नै भगवान के दर पर जरूर मिलूंगा। मेरी भी वाही बात सै, अगर मैं भी कदी थारे तै बात ना कर पाऊँ, मिल ना पाऊँ, तो थम भी मन्नै इस्से जगह मिलियो, और किते कोन जाऊँ मैं थमनै छोड़ के। अरे घर नै चल लो, जे किसी नै देख लिया ना, तो अच्छे जूत बाजेंगे घर जाके। ठीक सै, आजा। ले, थोड़ा पाणी गिरी हाथ पर। के तो होया है? नीचे कर। अरे वो भीम कोनी मर रहा? हाँ। उसका गोड्डा मोड़ के आया। अच्छा, मन्नै भी थारे तै किमे बात करनी थी। बोल। मेरी माँ का फोन आया था। के बात होगी, बीमार है? ना, माँ तो ठीक सै, सारे राजी खुशी। वो चाचा सोमबीर कोन्या? हाँ। वो अपनी छोरी खातर रिश्ता देखे है, अर जै थम कहो तो अपने राजबीर की बात कर ल्यूं। रिश्ता का नाम भी ना ले दिए, इब उसनै अपने पैरां पे खड़ा हो जाण दे। जब ती वो नौकरी नहीं लाग जा ना, मैं रिश्ता के बारे में सोचूं भी कोनी। क्यों बावळे हो रहे हो? सुथरी छोरी है और इसे रिश्ते बार बार ना मिल्या करे। और मेरी तो देखी भाळी है, बहुत ज्ञानी है और ऊपर तै सारा घर का काम कर ले है। और आपां नै चाहिए के बाळक सुथरा घर में आ जाओ, जोड़ी बन जाओ इनकी और घर में बढ़िया काम करी जा। तेरी बात मैं सारी मानू हूँ, सुथरी छोरी है, गुणवान सै, लेकिन यो फूफा कोनी पढ़ेगा, के करूंगा फिर मैं? क्यां तै कोनी पढ़ेगा? वा के इसकी किताब पाड़ेगी? और नू कह्या करे, दो पेट जुड़े जब जिम्मेदारी बढ़ जाया करे, आपे समझदार हो जाएगा। तेरे तै एक बार समझा दिया ना, कोन लेंदा उसका रिश्ता इबे। बार बार कान ना खाया कर। ठीक सै। राजबीर, तन्नै काजल के अर प्रतीक के बारे में सुना है? झील पर ना काल उनकी कितनी कसूती लड़ाई माच रही थी। यार, आपां कदे कदे तो मिलां हां, अर तू उन लोगां के झगड़े सुलझाण लग जा है। यार, मैं लोगों के झगड़े ना सुलझा रही, नू तो देखो यार, एक दूसरे तै प्यार करो हो तो आराम तै प्यार तै बात करो। कदी कदी मिला है एक दूसरे तै और उस्से में लड़ाई बजाण लग जाओ। अगर मान लो मैं थारे गेल लड़न लग जाऊं तो थमने कैसा लगेगा? अरे बावली, प्यार में रूठना और मनाना तो चलदा ही रहे, इसे नै तो प्यार कह्या करें। यो कैसा प्यार है? प्रतीक ने उस पर हाथ उठाया। और मैं आप तै साफ साफ कहण लाग रही हूँ, मेरे प्यार में प्यार होना चाहिए। कदे तुमने मेरे ऊपर हाथ ठाया ना, तो मैं तो थमने छोड़ दूंगी। पागल, तेरे प्यार में ये हाथ जुड़ सके हैं, लेकिन तेरे पे कदे उठ ना सकते। ओ पागल, हाथ मत जोड़, बस तेरी यही तो बात है जो मन्ने प्यार करने पर मजबूर करे तेरे ती। हाँ नी, और कोई अच्छाई कोनी तेरे अंदर। होगी न शुरू, आगी फिर उन्ने बातां पे। जै तन्ने इतना ही भुंडा लागू हूँ, तो छोड़ के चली जा मन्ने। अरे बावले, मैं तो मजाक करण लग रही हूँ तेरी गेल। अरे इब तो अपना सात जन्मों वास्ते साथ जुड़ गया, नू कोन छोड़ूं मैं तन्ने। हाँ, तो मैं भी तो मजाक के करूँ, मैं कौन सा सीरियस हूँ यार। यो तो मन्ने भी बेरा है, लेकिन इब मैं नू चाहूँ कि तेरी मेरी शादी हो जा। कब तक नू छुप छुप के मिलेंगे? अगर किसी ने वैसा पता चल गया, हम ना बतावे, तो म्हारा रिश्ता तुड़वा देंगे जोड़ने के बजाय। प्यार करना आसान है, लेकिन उसकी निभाना बहुत मुश्किल है। लेकिन तू टेंशन ना ले, जिस भगवान ने अपने ती मिलाया ना, वो अपने ती सात फेरा के बंधन में भी जरूर बांधेगा। बेरा ना कद वो दिन आवेगा, मैं तो बस तेरे ऊपर बैठी हूँ विश्वास करे, जो करना है तन्ने करना है। नजर त नजर मिली दोनों की, आपस में फिर प्यार होया। आँख्यां आँख्यां में बतला गे, फेटण का इकरार होया। फेटण का इकरार। छुप छुप के न मिलण लागे, दिल की बात कहण लागे। दोनों प्यार करण लागे। वो दिलो आत्मा तै, भाई एक दूजे के हो गए वो दिलो आत्मा तै, भाई एक दूजे के हो गए। पांच सात ट्राली और गिरवा दिया, सही काम हो जाएगा। और होए जागा भरत फिर, अरे इस रेत ना करवा दे सीधा। केपी, आजा भाई, बैठ जा। भरत करवा दिया? हाँ, बारिश आवे थी, दुखी होवां थे। ये ठीक ठाक काम हो गया, पाणी बाहर लिकड़ जाएगा। के करां बेटा, डांगरां ने भी बांधण की मुश्किल हो रही थी। मैं यो तो ठीक करया था ही था मैंने। और ये गाल तो थोड़ा ऊंचा सा हो जाएगा, फिर अपना ड्योली कटवा देंगे। रजनी कित जा री है? कित जा रही रजनी? रजनी बेरा ना, मन्ने तो छोरी धोरै गई थी। के काम था? काम तो ताऊ के बताऊं, बस संभाल ले उसने। मतलब? मन्ने वा एक छोरा गेल देखी थी, जोहड़ आला पार्क में। के बोलण लग रहा केपी, शर्म आनी चाहिए। अरे भाई, तने के मैं सोच समझ के बोल्या है यो लफ्ज के किमे ऊं बोल दिया तने? बालक बुद्धि ना बरते, म्हारी छोरी इसी कोन्या। नू नी उड़ा करे बेटा किसी की। बालक बुद्धि होंदी ना ताऊ, तो ईब तै पहल्या सारा गाम ने बेरा पाड़ लेंदा, थारे धोरै कोनी आंदा सीधा। अच्छा रे, कौन छोरा है वो? छोरे ने कोन जाणदा भी ताऊ मैं, कौन सै अर कौन नहीं। मन्ने तो देख्या था उस गेल। अरे तेरा दिमाग खराब सै के, म्हारी छोरी इसे काम कोनी कर सके, भरोसा सै हमने म्हारी पे। अर वा तो एक बार बेचारी मंदिर में तो जा सै, पूजा पाठ आली छोरी, उसके विचार आवेंगे ये दिमाग में? अपनी लासी ने कोई खाटी कोन बताया करे ताई। मन्ने बेरा है वा मंदिर में कौन से फूल चढ़ावै है, अर थारा नहीं यकीन हो तो रूबरू द्यूं करवा। केपी, भाई तेरी घणी ए सुण ली है, जांदा रह आड़े तै। मन्ने बेरा ताऊ तेरा यकीन होवै कोनी। मैं तेरे धोरै जिब फोन करूँ ना, बस तू उड़ै आ जाइए अर उसके आगे जिकरा ना करिए, नहीं तो वा मिलण नहीं जागी। मन्ने बेरा, घणी स्याणी सै वा। भाई मेरी सुण ले बात, म्हारी छोरी जै गलत पागी ना, तो हम जिंदी ने गाड़ देंगे धरती में, अर जै झूठी पाई ना या बात, तो तेरा हिसाब लगा लिए। थारी जूती अर मेरा सिर ताई, ठीक सै? पंचायत करूंगा, खुसड़े मारूंगा फिर। हाँ। तू चाहे किमे कर लिए। बेइज्जती बहुत भुंडी करांगे तेरी फिर। ये ताई, मैं तो अपना करके आया था, अर देख लियो, कर दूंगा फोन इबकी बार। ठीक सै भाई। ये छोरा सच्ची तो नहीं कहता। स्याणा के बताऊं मैं, इब किसे के आगे न्यू भी ना कह सकदे अक म्हारी छोरी गलत सै। इब के बेरा लागे बालक का, बुद्धि का, कड़े चाल रही है वा। रजनी, काल मन्ने कुंडली दिखाई थी पंडित जी तै, बोल्या थारे तो 36 के 36 गुण मिले हैं। फिर अच्छी बात है, जल्दी शादी हो जाएगी अपनी और मेरा सपना पूरा हो जाएगा। अरे तेरे सपने पूरे करण खातर तो कुंडली दिखाई उसतै। हाय, कितना अच्छा होगा वो दिन जब डोली में बैठ कर मैं तेरे धोरै आऊँगी अर तू मेरी मांग में अपने हाथ तै सिंदूर भरेगा अर मेरे इन हाथां में तेरे नाम की मेहंदी होगी। मन्ने भी तो इसे दिन का इंतजार है, जब तेरे चांद से चेहरे पे तै घूंघट हटाऊंगा। हाय। के है रे यो? शर्म ल्यावै सै के ना? शर्म ल्यावै सै के ना तेरे? हैं? हाँ, के शर्म? तेरे ब्याह की आग लाग रही थी, तो म्हारा मुंह माथा फूक देंदी। अरे तेरे कोए भाण बेटी कोनी के, शर्म कोनी आंदी के तने जमा भी? क्यों म्हारी नाक कटवा दी तने गाम में? अंकल, हम एक दूसरे ते प्यार करां हां। चुप हो जा। प्यार करे सै तू, प्यार करे सै, प्यार करे सै तू। माँ, के करे? के माँ? राखी तने म्हारी शर्म है। अर रोया करदी तने, छोरी घर तै बाहर जा ने तो सोच समझ के पां टेकिए। तन्ने कोन्या शर्म आई? के जवाब देंगे लोगां ने, किसे ने बेरा लागेगा तो? प्यार करना के गुनाह हो गया माँ? अर मन्ने इसते प्यार ही तो करा, शादी करना चाहूँ मैं इसते। तने म्हारा मुंह माथा फूक्या। कौन सै रे यो, कड़े का सै? हाँ बेटी, म्हारे किमे सपने कोनी के? तो सारे फैसले आपे लेगी के तू? बाबू, मैं भाग थोड़ी गई, मैं बताण वाली थी एक दो दिन में थारे ती। जो और जबान काढ़ी ना, काट के दाब दूंगा। चुपचाप घर कानी हो ले। ना बाबू, मैं कित्ते कोन जाऊं, मैं इससे प्यार करूं हूँ और इसे गेल रहना चाहूँ। तू आगे नै हो ले। छोड़ हाथ इसका। बाबू, माँ, छोड़। माँ। छोड़ इसने, छोड़। वो आगे। मैं कोन जाऊं बाबू। रे, आज पाछा जै आसपास दिख भी गया ना, तो जिंदा ना गाड़ दूंगी तने। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। बैरी दुनिया नै मिलण ना दिए, प्यार आले फूल खिलण ना दिए, नैना आले तीर चलण ना दिए। ओ राजबीर, राजबीर। के बात होगी, क्यों हेले मार रहे हो? पूछ ले, यो रहा। के पूछ ले? जाणा है के? दाऊ जाणा है। जै इब काल डिम्पल उड़ै पा गया ना, इसकी लाश ए आवैगी। क्यां की लाश आवैगी? के कर दिया इसा मेरे देवर नै? मुंह संभाल के बात कर लियो। अच्छा, मुंह संभाल के बात हमें करां? तेरे देवर तै पूछ के गुल खिलावै है यो। अरे, सही कहे के? के सही कहे है? थमनै विश्वास कोनी के? बता। भाई, प्यार करां हम। बेशरम, ये कोचिंग लेण जाया करता के उड़ै, हैं? ते जमा शर्म नहीं आई? बस। हैं? तो मेरे तै तो बता देता कम तै कम देवर। भाभी, या बात सै? म्हारै किमे इज्जत कोनी के? पहली अर आखरी गलती है इसकी या। थारे छोरा नै दाऊ समझा लियो, नी म्हारे तै बुरा कोई नहीं होगा। इसकी तरफ तै मैं गलती मानूं हूँ जी, आगै तै शिकायत का मौका कोनी देवां। समझा लियो दाऊ। समझा लेंगे जी। अरे बेशरम, लाड प्यार का यो सिला दिया तन्नै, हैं? तेरे प्यार में क्यां कमी छोड़ी भाई मन्नै? तो भाई गलत के कर दिया, प्यार ए तो करां हम एक। फिर प्यार, प्यार। जुबान और लड़ावै है। अपने पैरां पे खड़ा है तू, तो प्यार करण चाल पड़्या, हैं? खड़े हो जाऊंगे पैरां पे। तू चुप हो जा, चुप। शर्म कर ले। तेरे ती कहूँ था ना घणा, सिर पर ना बिठावै, सिर पर मूतैगा पाछै यो। थम मेरे प्यार नै समझण की कोशिश करो, जै वा मन्नै नहीं मिली ना, तो मैं तो मर जाऊंगा। अच्छा, तू उस दो दिन के प्यार खातर मर जावैगा, और हमनै आज तक तेरे किमे करा उसका कोई गुणीसान नहीं। जै आगै तै घर तै बाहर लिकड़ गया ना, तेरे पैरां नै काट दूंगा। अर तन्नै लास्ट बार समझाऊं हूँ, इस घर तै बाहर लिकड़ गया तो तेरे गेली के होगा, वो भी सोच लिए। गाम में इज्जत सै मेरी, इसनै नीलाम कर दी। तो मन्नै के बेरा था यो गुल खिलावै है, जब मन्नै बता दे तो कह तो दूं, अगले नै संभाल लूं। क्यां नै संभालै थी, जब तो तैं भी लपोसे लावै थी। ठीक सै स्याणा, उसनै सबेरा का टूक भी कोनी खाया सै आज। मर जाण दे सुसरे नै, ना खाया है तो। बताओ चाचा जी, किस तरह बुलाया? अरे तन्नै भी बेरा है, रजनी सुवासण हो रही है, तो उसका ब्याह करणा है। तू बाहर भीतर रह भाई, किते रिश्ता बता। किसा छोरा देखो हो? छोरा किसा देखणा, नॉर्मल हो, अपणे ही ढाल, कमा के खुआ दे बस। ट्रांसपोर्ट में छोरा लग रहा है, 12 पास करके गया था, बीड़ी तै गायब कोनी। आज जमा सूधा छोरा है अर सुथरा भी है। फिर ठीक सै, और हमनै के चाहिए? न्यू ए कहवां थे, कदे खुद का रोजगार हो अर कभी छोटी मोटी नौकरी करदा हो। इब तो जा रहा हुआ ट्रांसपोर्ट में, कहोगे तो फोन करके बुला दूंगा। तन्नै देख रखा ना छोरा? हाँ, मन्नै तो खूब देख रखा है, देख तो थारी चालैगी ना। तन्नै देख लिया, हमनै देख लिया, तो एक काम कर, उन तै बात कर ले अर यो रिश्ता फाइनल कर दे। उन तै तो बात करने की जरूरत कोनी, वो तो खुद जिक्रा करें थे, अक छोरा का रिश्ता करा दे, ब्याहण जोगा हो रहा, अभी ब्याहणा सै। इब थमनै कह दी तो ठीक सै, मैं कह दूंगा फोन करके, भाई छोरी देख ली, रिश्ता कर लो। एक बात और है भाई। हाँ, बताओ चाची। कदे काल नै मुंह पाड़ा हो, हम सां गरीब आदमी, म्हारै पै है सूखी छोरी छोरी। जी, लेण देण नै कुछ नहीं है। किसी बात करो हो, पीस्यां का आदमी घाटा ए कोनी, निरे कमावै हैं, लोभी आदमी कोनी। मैं थमनै बताऊंगा तो किसा इसा बताऊंगा, जमा देख राख्या मन्नै, सही सै जमा। ठीक सै राजेश, यो काम करवा दे। अर वो न्यू कहेंगे ना, महीन्ने भीतर ब्याह करांगे, तो हम तो महीन्ने भीतर ही कर देंगे। वो तो देखो ना, तावळ सै, क्योंकि जिब कोई तावळ जिब जिक्रा करया करै, वा थारी चालैगी, थम कै दिन का ब्याह करो हो। म्हारी कोनी चालै, अगले की चालैगी। अगले म्हारी छोरी पसंद आ जाए है ना, तो 15 दिन का कहेंगे, तो 15 दिन का ही ब्याह कर देंगे हम तो। हमनै तो न्यू तो म्हारी छोरी बोझ कोन्या, फिर न्यू सै अगले कहेंगे तो हम कर देंगे, हमनै तो ब्याह करणा ही करणा। हाँ, उनके गेले चलना हमनै तो। और? ठीक सै, तो बात करके ना मैं फोन करके बता दूंगा थमनै। रजनी, कित जा है? वो, उरै नै आ। कित जा थी? वो पायल कै जाऊँ थी माँ। तेरे तै न्यू कही थी ना, घर तै बाहर पां ना टेकिए। के मौका देखै थी बेबे यो? मौका ना देखूं थी माँ, मैं उसतै पूछूं थी लस्सी बिलो रखी के, लस्सी ले आंदी। ले रखी है लस्सी, घर ना रहा कर, अर जब बाहर पां टेक दिया ना, तो पंजा ने काट ल्यूंगी। इब तेरा रिश्ता कर दिया सै, तेरा बाप की इज्जत का सवाल सै, ना नाक कटवाओ म्हारी। रिश्ता कर दिया? हाँ। मतलब, तम इतने वो हो गए कि तमने बताना भी जरूरी नहीं समझा मेरे ती। तन्ने हम जाम राखे हैं, हमने तू जाम राखी है? तेरे तो बूझ कर रिश्ता करांगे हम। तो दुनिया जामे है माँ, तमने न्यारी कोन जाम रखी मैं। हमने एक बार बच्चे की भी खुशी पूछा करा, किस में है, किस में नहीं। बच्चा की खुशी जब बूझ्या करें, जब उन्हें माँ बाप की इज्जत राख रखी हो। तू बोलण जोगी कोन्या, लोगां ने के कहां जा का मैं, जब तेरी रांद काटूंगी ना, तो सोच रखी थी मैंने। ये लोग माँ पूछण को नहीं आंदे कि तेरी बेटी खुश है या दुखी। समझते क्यों नहीं हो तम लोग? मेरी खुशी राजवीर में है और मैं उसकी गेले ही शादी करना चाहूँ। फिर उसका नाम लेवे है तू? इतनी बेइज्जती करवा दी तने म्हारी, वो थोड़ी रह गई थी के? हैं? और फिर न्यू कह उससे गेला जांगी मैं। के बेइज्जती करा दी माँ मैंने? मैंने और के गलत कहा? मैं ब्याह करूंगी उसी गेले, हानी मर जाऊंगी मैं। मरना मंजूर है तने, पर ब्याह हम भी ना करां उसका गेले। म्हारी मर्जी ते करांगे, जड़ा म्हारा जी करेगा ना, उड़ा ब्याह होंगी। मैं भी ब्याह कोनी करूँ माँ, चाहे मन्ने पैरां पे ही मरना पड़े, फिर देखूंगी थारी इज्जत रहेगी या बेइज्जती होवेगी। छोरी, ना मेरा हाथ ठुआवे, तेरा पाड़न वाली हो रही मैं रैपटे। अरे इतनी बोले तू, हैं? तेरे इतनी भी शर्म कोनी के, अक मेरी माँ खड़ी है मेरा स्यामी, मैं के बोलण लाग रही हूँ? बेले आज तू जमा शर्म तार के धर रखी है, मर जा नू ना। बेरा नहीं था प्यार ऐसा इम्तिहान लेगा। जिंदगी का दे के वास्ता, फागणा की जान लेगा। मरे अरमानां ने सुभग कर ल्यां। पहलां ए ते रस्ते अलग कर ल्यां। तेरी मेरी यारी यारा नहीं हो निभे। पहल्यां ए तै रस्ते अलग कर ल्यां। श्याणा, राजवीर ने 2 दिन हो गए रोटी कोनी खाई सै। फिर ना खाई तो मैं के करूं? के करूं? अपनी खातर तो बालकां की ढाल है, रोवे है, मेरे पे कोनी देखा जावे। जब बालक होंदा ना तो अपनी बात मानदा, नू कोनी किते भी जाके मेरी नाक कटवाओगा। और बालकां पे हो जाया करे गलती, आपां बड्डे हैं, आपां तो समझां हां, समझा सकां उसने। इसका मतलब यो थोड़ी है कि वो रोटी ना खावे तो उसने बूझां ही ना, नू तो स्याणा वो मर जाओगा। मर जा, मेरी ओर तै काल मरदा आज मरो। उसने मेरी इज्जत के बारे में नहीं सोची, सारा गाम में दू दू करवा दी। के इज्जत रहेगी मेरी? गलत कदम तो कोन ठाया उसने, वे भी तो सै जो घर तै भाग जाया करे। हाँ, उसने या और सिखा दे, पट्टी पढ़ा दे, गलत कदम ठा लिए। तो मेरी बात सुनो श्याणा, अगला घर जाके बात कर लो, हाथ पांव जोड़ लो, उनका रिश्ता कर दो बालकां का। मेरी बात सुन, तो कौन सा तेरा चाचा बता दी, सोमबीर? हाँ। उससे बात कर ले और फाइनल बात करवा दे, उसका ब्याह इसका गेल करांगे। ठीक सै? एक बार बूझ तो लियो उससे। मन्ने कोनी पूछनी, मैं उसका बाप समान हूँ, मेरी बात नै टाला कोनी। ठीक सै, जिसी तम सोचो, कर लूंगी बात मैं घर ने। कर लिए कि नहीं, कर लिए, और मन्ने बहनी जाण दे। देवर, आज तो बड़ी खुशखबरी लेकर आई हूँ मैं। तने बेरा है, जीतू आया था, इब्बे बता के गया, तेरा लिस्ट में नाम आ गया। देवर, राजवीर, नू के होया करे? भूल जा उसने। और मैंने तो तेरे भाई धोरै फोन कर दिया, आवती आणी रसगुल्ले लेके आओगा। और देख, कई दिन हो गए तने रोटी खाया, आज तो रोटी खा ली पेट भर के। बोल तो पड़े, क्यों बावळा हो रहा उस छोरी के पीछे? अब देख, तने सरकारी नौकरी लाग गई, बहुत सुथरी छोरी मिलेगी, रिश्ते अपने आप आओगे और मकान भी बना लेंगे आपां। भाभी, हमने जीण मरण की कसम खाई थी, उस बिना के फायदा है सरकारी नौकरी का? देवर, ये कसमें वादे कौन कोनी खांदे, कौन पुगावे है इनने? क्यां खातर बावले हो रहे हो थम? मैं नू कह रही हूँ, वा छोरी के थारे ढाल सोचती होएगी? हो सके वा भी अपनी मस्ती में मस्त रहती हो खा पी के। भाभी, इतना मन्ने विश्वास है, वा मन्ने भूल कोनी सकदी। देख देवर, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, तेरा भाई काट देगा मन्ने। वो पहली कह है मन्ने, इसने समझा दे। और आज मुंह मत लटकाइए उसके आगे। उसने या ही उम्मीद थी, बस तू अपने पायां पे खड़ा हो जा। और अब तो तन्ने भी कहण का मौका मिल गया। क्यों? क्योंकि अब तू सरकारी नौकरी लाग गया। अपने भाई ते बात कर लिए, मैं थारे बीच में किमी कोनी कह सकदी। बस मेरा इससे ते जी कटा है, तू किमी खांदा कोनी, मन्ने भी कोनी भावे। बोल तो पड़ इब। मैं ठीक सूं भाभी, मन्ने बस एकला छोड़ दो। कितना समझाऊं मैं तन्ने, नू पार पड़े है के? तेरे क्यों कोनी समझ में आ रही? या तेरी खामोशी हमने जी तै मारण लाग रही है। अरे ओड़ बड़ा गाबरू छोरा और सारी हाण घर में बैठा रहे मुंह लटका के। बाहर के भी कहवै, के जवाब दूं मैं इनने? मेरे ते पूछ, तेरे ते दुगना तो हम घुट घुट के मरण लाग रहे हैं। तेरे क्यों समझ में ना आ रही राजवीर? सुणो, वो राजवीर घर तै लिकड़ गया। उस छोरी का फोन आया था, बेरा ना कौन से मंदिर में बुलाया उसने। तेरे ती के कही थी मैंने, उसका ध्यान राखणा है, वो भी कोनी राख्या गया। घर का काम करूँ थी मैं, और के कहूँ थी उसने। आज राजी राजी बोले था, मैं नू जाणी भाई ठीक सै, डोल आवैगा बाहर ने। चाल, उसने आज जान तै मारूंगा मैं। क्यों बुलाया आड़े तन्ने? तन्ने के बेरा कोनी क्यों बुलाया? आप कितने दिनों बाद मिले हैं, अर फेर भी तेरा पहला क्वेश्चन यो है कि क्यों बुलाया? मैं तेरे बिना रह नहीं सकती। इब किमे बच्या तो कोनी, अपने घर के आप ही एक होण कोनी देवे। घर के तो एक कोनी होण दे, लेकिन जिस भगवान ने हमें मिलाया था, वो तो एक होण देगा ना। तो इब के करां? किमे नहीं करना, इस जन्म में नहीं सही, लेकिन अगले जन्म में तो भगवान मन्ने तेरी बनावेगा। मैं इब तेरे बिना कोनी रह सकती। तू मेरे बिना कोनी रह सकती, तो मैं के रह सकूं हूँ? पहले मैं पीऊंगा इसने। बावले हो रखे, के है यो? इसे दिन खातर पाला था के? और तू भी बावली हो रही है, के समाधान है? इसने पी के मर जाओगे और हम थोड़ी बहुत भी कोनी सोची के? तो भाभी हम के करें, कहाँ जावे, किसके आगे अरदास लगावे? कितनी बै कह लिया अपने घर ने, म्हारा ब्याह करा दो, माने कोनी। म्हारी के गलती है, बस हमने प्यार करया। एक बात बता, तो जब तू मर गई तो तेरे बाप की पगड़ी का क्या होगा? हैं? वो नू की नू ही रहेगी, लेकिन जे मैं भाज गई तो वो माटी में रुल जाएगी। तेरा बहम है बावली, वो जिंदे जी मर जाएगा और तेरे सिवा सै भी कौन उसका? लेकिन मैं इसके बिना किस तरह जी सकूं? मेरे घर के माने कोनी और म्हारा ब्याह होवे कोनी। स्याणा, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, ये बालक मर जावेंगे, फिर किसने धमकाओगे, किसके लाड लड़ाओगे? इनके घरां जाके बात कर लो ना, ये बालक एक हो जावेंगे। और आज जमाना कित्ते कित्ते जा लिया, तुम क्यां खातर समाज की सुन रहे हो? ठीक सै, तो कौन सा गाम है? राजन। राजन। हेलो, हाँ राजेश भाई, मैं थारे गाम में हूँ, तैयार पाइए एक बार। ठीक, चलो मैं बात करूँगा। मरना कोई चीज का समाधान कोनी होंदा। हाँ, तेरे तै समझाई थी ना, तू मानी क्यां तै कोनी? आड़े के लेण आई है बे? मर जांदी उड़े, कटर रांतरी। चाची, मरना किसी समस्या का समाधान थोड़ी हो है। ये मर जा रे, तो थारे पे के रह जा रे? राजेश, इब कौन से जिंदा छोड़ दिया हम इसने? घर तै पाए ठागी, तो म्हारी लागे भी के है या? चाचा, मानूं इनकी बहुत बड़ी गलती है। एक बार अपना मान सम्मान ने इज्जत ने दूर धर के देखो और फिर सोचो इनके बारे में। ये भाजे कोनी थे, ये मरे थे। और इनने हम ल्याए हाँ, नू समझा के थारा राह घालांगे। फिर के राह घाला भाई? राह देखो, पहली बात तो गाम कोनी मिलदा, गोत कोनी मिलदा, अर सबतै बड़ी बात है, यो सरकारी नौकरी लाग गया। भाई, ये प्यार प्यूर के चोचले ना मैं कोनी मानदा। चाचा, तन्ने एक बार उदन नू कही थी मेरे तै, अक छोरी का रिश्ता करा, अर ओड़ै कहणै थम कर भी देओ। अरे, ये मैं इसने लेके आया हूँ क्योंकि डिम्पल मेरा दोस्त है, अर थम यो रिश्ता ले लो, कोई कमी कोनी छोरे में। देख ले स्याणा फिर, ये तो नू कहा करें हैं, बोले बालकां के मन मिल रहे हैं, तो कर दो रिश्ता, राजेश कह है तो, ना तो मेरा कहना तो कोनी, बुराई तो कोनी किमे इनमें। देखो जी, प्यार के खिलाफ तो मैं भी हूँ। जै ये किमे ऊंच नीच सोच लेंदे, फेर आपां क्यां के लागां? और म्हारे छोरे ने तो ऊं भी कितने दिन हो गए, किमे कोनी खाया सै। हमने तो भनक भी कोनी थी, यो कदम ठावैगा यो। हम थारे आगे हाथ जोड़ां हां, इस रिश्ते खातर मान जाओ। चाचा, इस बात नै भूल जा, ये प्यार व्यार करें थे, सब क्याहें नै भूल के ना, अर या छोरी मेरी झोली में घाल दे, अर इनका ब्याह कर दे। ठीक सै, सारे कहो हो, नू तो इन्नै गलत कदम ठाया था, अर अपणे माँ बाप की इज्जत के बारे में किमे नहीं सोच्या। ठीक सै, सारे खुशी है, म्हारी बेटी खुश रहेगी, म्हारे के दिक्कत सै। ठीक है बेटी, इब तो तन्ने यो गलत काम कर दिया था, पर आगे तै ये दोनों घरां की इज्जत तेरे हाथ में है। तेरे बाप नै उलाहणा ना दिवाइए क्याहें में भी। ठीक सै माँ। इब तो राजी होगा। तो क्यां की बाट पैर ले ले तो। राम राम जी सारयां नै। आज हमने वीडियो दिखाई है भाई प्यार और प्रेम के ऊपर। देखो, हम इसका ना तो सपोर्ट करते, ना हम नू कहते कि यो गलत है, लेकिन भाई कई बार चीजें ना चाहते हुए भी हो जा हैं। दो इंसान प्यार करण लाग रहे हैं, सबसे पहली कोशिश तो उनकी ये रहनी चाहिए कि हम अपने पायां के ऊपर खड़े हो जां, ताकि हम अपने माँ बाप को मना सकें। अगर भाई नहीं मना पाओ ना, तो मेरे हिसाब तै तो जड़ै माँ बाप चाहवैं उड़ै रिश्ता करें, उड़ै कर ल्यो। लेकिन भाई फिर भी यो नू कहा करें, यो दिल है ना, यो मानदा कोनी, उसनै सिर्फ उसे की चाहत दिखे है। तो भाई माँ बाप नै भी बालकां के बारे में सोचना चाहिए। अगर यार वह जैसे ये मरण चाल पड़े थे, ये मर जांदे, तो उस माँ बाप के ऊपर के बीतदी, के हासिल हो जांदा यार, सब कुछ खत्म हो जा है। तो अगर थम ही उनका प्यार नै मिला ना सको ना, तो कम तै कम उनके समझण की कोशिश तो करो कि वो चाहवैं के है। और एक बात बहुत जरूरी है कि आजकल ना लोग, बच्चे छोटे छोटे जो देखे जा रहे, 12 साल के, 13 साल के, प्यार के मामले में बड़ जा है इब्बे तै। भाई, इब्बे तो अपना घर, पहले अपने पैरां पे खड़े हो, अपना स्टैंड बनाओ। नू देखो कि थारे माँ बाप ने थारे पे विश्वास करके घर तै बाहर निकाल रखे और तुम उनका नाजायज फायदा उठाओ, या बहुत ही गलत बात है। सबसे पहले अपने पैरां पर खड़े हो, उसके बाद कुछ आगे के डिसीजन लो, ताकि बंदा समझदार हो सके। तो म्हारी या छोटी सी कोशिश थी, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो भाई। जय हरियाणा, जय भारत।